ज्वजलपा, छिकपिन्त सेलेब्स टक टाइम ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना जि छिकपिनि पासा, सदांया पासा, नुगः दुनेया पासा जि सुलेन्द्र शाक्य। थौं नं सदां थें छम्ह पाहां दी, तर थौंया पाहां भचा बिस्कं कथं दी। गुम्ह छम्ह पाहां धायेगु खःसा वय्कः चाहिँ न्हापा पुजापाठय् धाल थौंकन्हय् वय्कः लिमलाः, वय्कःयात बाज्या कथं आपालं म्हस्यू। नाप नापं धायेगु खःसा व ख्यलय् जुजुं वय्कः छम्ह साहित्यकार नं जुयादी। यक्व ध्याचू च्वमि कथं म्हस्यू, ध्याचू नं आपालं च्वइदी, सफू नं पिकनादी। जुजुं जुजुं उके व ख्यलं वंवं वय्कलं चाहिँ नि थौंकन्हय् संकिपा ख्यलय् नं आपालं म्हितादी धुंकल। थ्यंमथ्यं वय्कःया निगुलिं मल्याये धुंकल वय्कःया संकिपात। नां अथे कायेमाःसा वय्कःया पपू मदुम्ह झंगः, सुभाय्, न्याल्लब्यां थें याःगुलिं आपालं संकिपात दु। वय्कः झी नाप खँल्हाबल्हा यानाः झी सीका वने, तर थौंया कलाकार धायेमाःसा व लिसे स्वापू दुम्ह व्यक्तित्व खः। उलि धायेवं छिकपिन्सं म्हसिल जुइ, अवश्य नं वय्कः भाजु खः हृदय प्रसाद मिश्र। छितः ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। ज्वजलपा, सुभाय्। जिं नां ला कना छि हृदय प्रसाद मिश्र, तर छिसं थ्व हे नांत छिगु तरिकां धायेगु तरिका दु, व छकः कनादी ला? जिगु मांबौनं तःगु नां चाहिँ हृदय प्रसाद मिश्र। अले इन्टरनेसनल भाषां नं जिगु नां दु, व खः हर्ट गिफ्ट इजिप्ट। जिगु इंग्लिश नां चाहिँ हर्ट गिफ्ट इजिप्ट। हर्ट धइगु हृदय जुल। ज्यू, ज्यू। अले गिफ्ट धइगु प्रसाद जुल, इजिप्ट धइगु मिश्र जुल। व चाहिँ न्हापा ला दक्वसियां इंग्लिश जक नवइ जुयाः जिं नं नां नं इंग्लिशं याये धकाः हृदय प्रसाद मिश्रयात हर्ट गिफ्ट इजिप्ट धकाः जिं उकिं नं च्वसुत च्वया। व नां यक्व छितः व कथं अप्वःस्यां म्ह नं सिल कि छिगु धायेगु तरिका छगू छिगु म्हसीका खत। थौं झी थ्व आः ज्याझ्वः जू इलय् नं छि चाहिँ गु छगू पुजापाठ क्वचाय्काः झाःगु खः, छिसं गु थ्व ई बियाः थन थें झायादिल। थौं पुजा नं छम्ह छि कलाकारी छेँ धकाः धयादिल। छु सम्बन्धी पुजा खः थौं? दकलय् न्हापां ला मनूतय्सं जितः चाहिँ बुढा यानाबी होला, न्हाचः नं छि सुलेन्द्र किजां नं धाल। वय्कः बाज्या धाल, बाज्या धाःसा बुढा हे जुइ। कर्मकाण्ड धइगु नेवाः संस्कृति, नेवाः कर्मकाण्डय् आः बाज्या जुसेंलि गबलें जन्म निगु, थथे यागु दक्व पुजापाठ, जन्मनिसें मृत्यु तकया दक्वं ज्या जुइ। अय् मध्ये थौं नं छगू जन्म निगु ज्या यानागु खः जि। झी अथे जस्तै आः छि कलाकार जुयाः व कलाकारी छेँय् झायादिल। अथे तुं झी कलाकार मखुसां नं आः छि ला कलाकार खत, तर बाज्या कथं झायादीबलय्, कर्मकाण्ड याः झाइबलय्, सुं व्यक्तित्व छेँबलय् छगू न्ह्याइपुगु घटना या दइ नि, छगू मतलब फलाम कलाकार झीथाय् थौं बाज्या कथं झायाच्वंगु दु नि धकाः अथे न्ह्याइपुगु छु छु दु खँ? जितः ला जिमिगु धुन, जिगु धुन चाहिँ जिमि व गु ज्या याये वन, गु पुजा याये वन, उकी जक जुइ। तर नेवाःतय्थाय् जिं गुगुं नं द्यः पुजापाठ थथे याकः वनेबलय् चाहिँ वनेबलय् जिं म्हसी मखु, दक्वस्यां द म्हसी धुंकी, अले जिगु ख्वाः खनेसाथं व सुभाय् प्याखं लुमंकी। वा बाज्या, उकी थें याये मज्यू, जिमित कुर्के मज्यू नि धाइ। आः अन व जिगु ज्या यायेबलय् धार्मिक ज्या दक्वं याःसां अटोमेटिकली अन न्हिलेगु वये धुंकी। आः जितः चाहिँ जिमिगु लागि एकदम तःधंम्ह मनू जुइमा, चिधंम्ह मन्त्री जुइमा, प्रधानमन्त्री जुइमा, सादा नर्मल मनू जुइमा, दक्वथाय् वय्कथं ज्या यायेगु खः। व कलाकार, साहित्यकार थ्व नाप चाहिँ व धइगु भेदभाव वा झीत कलाकार जूकथं भचा अप्वः धिबा ब्यू। ए, मखु, या अथे किसिमं चाहिँ ला मजू छुं अथे। उकी गय् धाये धाःसा नि, सुं नं मनू धनय् यक्व ध्यबा दु, तर मनय् कंगाल दु। सुं नं मनू हानं धनय् कंगाल दु, मनय् एकदम धनाढ्य अमिर दु। थुइ भाषां धायेगु खःसा मनय् अरबपति, धनय् कंगालपिं मनू नं दइ। धनय् अरबपति, मनय् कंगालपिं मनू नं दइ। जिपिं अय् ज्या याः वनेबलय् चाहिँ व ध्यबा दुम्ह जुल कि यक्व बी, ध्यबा मरुम्हय्स्यां कम बी धइगु व चाहिँ मखु थें च्वं। अझ स्पष्ट धायेगु खःसा मरुपिं मनूतय्के झन व इमिसं हे अप्वः ब्यू खः ला धइ थें नं च्वं दु ला। इमिके झी दु नि, छिसं न्हाचः धयादिल छिगु म्हसीका ब्यू झ्वलय्, छिगु नां कथं छि मिश्र। तर मनूतय् नेवाः ख्यलय् व नं क्वेसन मार्क गुलिसां मस्यू कि, ए, थ्व मिश्र धाइपिं नेवाः खः ला? वय्कः चाहिँ थ्व मतलब किसिमं छि तराई च्वंपिं या थन च्वंपिं अन च्वंपिं धकाः धायेगु या, थ्व मिश्र विषयलय् छकः एक छुं खँ कनादी। जिगु कुल वंश स्वल धकाः धाल धाःसा जनकपुर खः। जिमिगु इतिहास थन दु अनुसार 700 दँ न्ह्यः थन वःगु। 700 दँ न्ह्यः। 700 दँ न्ह्यःनिसें थन वःगु धकाः धाल। जिमिगु छेँय् मैथिल भाय् खः जिगु। जिगु मांभाय् छु धकाः न्यन धाःसा मैथिल भाय्, जिं नेवाः भाय् चाहिँ धाइमां धायेगु यानातयागु दु। धाइमां। धाइमां। बुइकूम्ह मां मैथिल जुल, झी ब्वलंकूम्ह ब्वलंकूम्ह। मचांनिसें जिं नेवाः भाय् हे ल्हाना वयागु दु। जिमि थ्व मिश्र बर्मुत इमिगु परिवारय् मैथिल परिवार दक्वलि चाहिँ यक्वसिं चाहिँ नेवाः भाय् ल्हाइगु दु। आः उकी जिं नेवाःतय्गु कर्मकाण्ड नं दक्वं स्यू, खँय्‌तय्गु कर्मकाण्ड नं दक्वं स्यू, अले जिमि मिश्रतय्गु नं दक्व हे स्यू। व छु ले धायेबलय् अध्ययन माल धाःसा चाहिँ गुरुजुपिनिगु पति विभिन्न पुजात नं जिं सः। व धइगु छु ले धायेबलय् सय्‌कागु जुल का। विभिन्न तान्त्रिक पुजात कालभैरवनिसें दक्वं यायेगु, अय् यायेगु जिं याना, व चाहिँ छुं नं जिया जातिं जुइगु मखु। वया अध्ययन, मेहनत, परिश्रम, सय्‌कागु। मान्यता झी नेपालीत थुलि भाग्यमानी कि झी सुलिन्द्र नं छम्ह गुरुजु खः। सुलिन्द्र पशुपति मज्जां वनी, जि स्वयम्भुइ मज्जां वनी, झी निम्ह पाचिना स्वयम्भू व पशुपति वनीपिं। उलि आनन्द, उलि सद्भाव दु। धर्मय् गुगुं जाति, वर्ग विशेष धइगु दइ मखु। अय्‌जूगुलिं जिं गबलें गबलें झीथाय् मोहनी वल धाःसा विभिन्न आर्टिकलत वइच्वनी। इमिगु दशैं व झीगु मोहनी वये मफु। ए बाबा, खँय् देशं थःगु भाषां दशैं धाइ, नेवाःतय्‌सं मोहनी धाइ। म्हिगः गुनपुन्हियात नेवाःतय्‌सं क्वातिपुन्हि धाइ, खँय्‌तय्‌सं जनैपूर्णिमा धाइ। वइ तःधं ला कि जिगु तःधं ला धकाः कम्पिटिसन अय् यानाच्वने मज्यू। व झी व्यक्ति अनुसार, मनोअनुसार स्वयेगु पाः खः, तर आखिर हनेगु ला अथे खः। अथे खः। अले थःगु चिज धइगु न्ह्याबलें बांलाः, न्ह्याबलें तःधं। अथवा हनेगु झ्वलय् छगू निगू पाये नं फु, तर अथे खःसां छुं छुं ज्वः ला। मखु, न्ह्याबलें जिं छु धाये धाःसा, जिगु बांलाः धाये दु। जिगु दक्व चिज बांलाः धाये दु, तर कर्पिनिगु बांमलाः धाये मदु। आः झी सुलेन्द्र किजाया आम स्कोट बांलाःसा, जिगु स्कोट बांलाः ला दाइ धाये दु, मेपिन्त नं धाये दु। छंगु नं बांमलाः धाये मदु। जिगु बांलाः धाः गर्व या, वइत बांलाकेगु स्व। थन विभिन्न कथंया राजनैतिक इस्यु धाये ला छु धाये, जिं ला स्पष्ट धायेगु खःसा जि छम्ह व्यंग्यकार जुलिं ग्याना मग्याः। नेपालय् हिन्दू धर्म व बुद्ध धर्म इमिगु बाहुल्य दु, इपिं बाहेक मेपिं बांलाः नं मजू, मेमेगु थर पर्सेन्ट हयाः मेगु धर्म हये धाःगु हे थुमित ल्वाकाः नेपाः तहस नहस याये धाःगु खः। थ्व जुन हे थ्व छगू खँ झी लिपा नं तये, थुगु देशया अवस्था, राजनीतिक अवस्था, व स्वयां न्ह्यः छिगु 700 दँ न्ह्यः छि जनकपुरं थन थ्यंगु धाये नु, छि आखनया बाज्यापिं, घाँय् घाँय् बाज्यापिं धाये नु। अले छेँ आखन गथे कि छु भाय् ल्हानादी, छि नेवाः भाय् गुलि तक चले जू छेँ? जिमिगु छेँ आः तक नेवाः भाय् नं चले जू, नेपाली नं चले जू, मस्त मस्तसें नेपाली नवाइ। ततःधिकःपिन्सं नेवाः भाय् नवाइ। जिमिगु पालय् थें आः मखये धुंकल। आः हरेक नेवाःतय्गु छेँय् नेवाः नमवायेगु वातावरण वये धुंकल। स्कुलं यानाः, झीगु देशया परिस्थिति यानाः विदेशय् वनेमाः, परदेशय् वनेमाःगुलिं इमिसं इंग्लिश ब्वन। जिं चाहिँ छु धाये ले धाल ला, जिगु छेँय् छु लाइ धाःबलय् चाहिँ जिगु छेँय् जिमि परिवारय् नेवाः खँ ल्हाइ, तर नेपाली नं ल्हाइ। मस्तसें चाहिँ नेपाली हे ल्हाइ। तर जिगु व्यक्तिगत रूपं जिं धायेगु खःसा थःगु भाषा, जिं मैथिली भाय् नं स्यू, दक्वं स्यू। तर जिं बांलाक नवाये मसः। आखः मब्वंम्हय्सिया इंग्लिश पार्र नवाइ नि। तर मिले जूनि मखु नि, वं पार्र न्ह्यागु नं थःगु तरिका नवाः। अथे जिं मैथिली भाय् थुइत दक्वं थु। नवायेबलय् चाहिँ भचा इंग्लिश बांलाक मब्वंम्हय्सिया इंग्लिश नवाइ थें जूनि जुया, अले छगू निगू कम नवाना। तर जिगु मांभाय् धइगु मैथिली हे खः, नेपाल भाषा जिगु ताइमां खः, जिं ब्वना। थ्व दु नि, छिसं थ्व, अले थ्व झ्वलय् जस्तै छेँयु माहौल गय् च्वं, गथे कि छिसं थ्व छगू निगू यायां छिसं आपालं संकिपा म्हितादी धुंकल। यक्व लोकंह्वाःगु संकिपा नं दु। छित व कथं नं, यक्वस्यां छित म्हस्यू कथं नं थःगु छेँय् स्वयेगु पहः गय् च्वं, छिगु व संकिपा वइबलय्, छिगु संकिपा स्वइबलय् छेँय् च्वंपिन्सं छु धायेगु या? गुगुं नं कला धकाः धयुली, द ला गन तक लगे जू कला धयुली, थयाउली भाषायु खँ जुइ मखु छु। गुगु चिज ला भाय् हे मस्यूपिं मनूतय्सं नं, भाय् हे मस्यूपिं मनूतय्सं नं व भिजुअल स्वयाः न्हिली थुइकी, वं भाय् मस्यू, थुके थथे जू खनी का ला, थथे दुःख जू खनी का ला, ए जुइ छु। आः जिमिगु छेँय् ला दक्वं नेवाः भाय् थु। जिमि मस्तसें, जिमि काय्नं नं नेवाः भाय् थु, अझ धिमय् थाइ, बाँसुरी पुजि, गिटार थाइ। आः तःधिकः जुल, आः यं मथाल मेगु खँ धाये, आः गिटार छेँय् थाइ, पिने मवन धाये। नेवाः भाय् वं नं मज्जां थु, तर इमि पासापासाय् चाहिँ नेवाःतय् पासापिं जूसां नं इमि पासापासाय् नेपाली नवाइ। आः जिगु प्याखंत गुगुं नं वये स्वये जुइबलय् जिगु परिवार छु, जिगु छेँय् ला नेवाः खँ ल्हाइगु, जिगु छेँय् ला यक्व मनू वइगु छेँ जुल धाये। मनू वइगु मवइगु कमयु छेँय् जिमि कासतय्पिं थाय् जूसां नं अप्वः यानाः मनूतय्सं चाहिँ नेवाः भाय् नवाइ। छगू दु नि मेगु धाये गथे कि आः छि छम्ह पण्डित बाज्या जुयाच्वंम्ह व्यक्तित्व, छम्ह ध्याचू च्वइम्ह, छम्ह साहित्यकार कथं जूम्ह मनू, थ्व आकाझाकां थ्व संकिपातय् जम जुयाः थ्व अभिनयया ख्यलय् झाःबलय् छुं कथं अभिनय मसय्कूसे या मस्यंसे व किसिमं झाइबलय् छित व अफर गुकथं वःगु खः छित? मखु। दकलय् अफर गय् यानाः वल हे, नकतिनि सुलेन्द्र भाइनं धयादीगुलिं जिन्दगी हे छगू अभिनय खः। झीगु जिन्दगी। सुख, दुःख, हर्ष, विस्मात इत्यादि दइबलय् झी लय्ताइबलय् ख्वाः चकनी। अभिनय छगू। लय्ताइबलय् ख्वाः चकनी। दुःख जुइबलय् ख्वाः खिउ, पीडा जुइबलय् स्याइउ दक्वस्यां यानाच्वंगु दइ का। आः उके गय् जुल धायेबलय् सुरुवातय् जि नेपाल भाषा कइम्ह मखु का। 10 क्लास ब्वनाबलय् जि अर्थशास्त्र कयो, तर जिं नेवाः भाय् किताब ला ब्वनी हो, ध्वंच्यलय् चिया बाखंनिसें कयाः दक्वं। अले छन्हु द गय् जुल धाःसा जि उबलय् सायद न्हय्गू क्लास थें च्वं। जिं नां काये मखु, वय्कः नं नेपाल भाषाय् प्रतिष्ठित व्यक्ति हे दु। जिगु इकोनोमिक्सया क्लास चाहिँ खालि। वय्कःया नेवाः भाय् नं खालि, जिगु इकोनोमिक्स नं खालि। अले जिं छगू नेवाः भाय् किताब छकः ब्वनी ले धया का जिं। धयाबलय् मांभाय् च्वन बरु वं, जिं ला ब्वने मफु, छं ब्वना नइ ला धकाः वं धाल। धाःसा जिं गय् म्हुतुं मचाय्क जवाफ पिहां वल धाःसा, छं स्वयाः नं न्हापालाक जिं नेपाल भाषाय् च्वये मफुत धाःसा ला ल्हाः हे पाल बी। उल्टा च्यालेन्ज। आखिरय् सःगु छुं हे मखु। अले अय् जुल, वइत धयाल वय् नं, जिके मचांनिसें छगू, सुनानं गड गिफ्ट नं धाइ जुइ, न्हापा न्हापा पुलांपिं मनूतय्सं धौ जक झीसं न्यानावल धाःसा, ए, नवाये मज्यू, बिनाबी, बिनाबी, अन्ति, अन्ति धकाः धौ गिजय्। अले व गिजय् जिं तंचाया धौ नं अन तइ ला, बौ ति धाल कि छिमि मां ति धकाः जिं जाया जि व बुरात न्हिलियु। बुरात चाहिँ न्हिलियु। अले व मनूयात जिं चाहिँ जिं न्हापालाक च्वये ला धया, च्वये ला फु मखु। च्वये ची धइगु छुं सः हे मखु उबलय् ला। झी कविता सविता छगू निगू नेपालीं च्वये अयं जू। अले व टाइमय् मोहनी लाःगु, मोहनीबलय् जि स्याकु त्याकु खुन्हु न्हिनय् अथे 12 बजे ति थःगु त्वालय् गनं ति थें च्वनागु। अन यक्व खा दुगुचा अयं दक्वं स्याये धुंकल। अले दक्वसिया छेँय् भ्वय् नं जुइ धुंकल, 12 बजे निसें ला मनू कम जुया वनी नि। अले व गनं ति ख्वालय् हि दु थें, व हि दु थें चाहिँ भुचि भुनि जक, भुचि जक भुनाच्वन छु। अले जिगु मतिइ वल, मनूत गय् चलाख भाइ। गनं ति दुगु स्यायेमाः, खा स्यायेमाः धाल, स्यात। अन हि भतिचा छ्वाकल। थःपिं चाहिँ छेँय् यंकाः मिट मसला, दक्व मसला तयाः साक्क नल। थ्व ला द्यःयात झंगः लाःगु का भाइ धयाः अय् मतिइ वल। व वये साथ अले जिं द्यः पुजा ला कि मनू पुजा धकाः च्वसु च्वया। द्यः पुजा ला कि नेपाल भाषां च्वयादिया? नेपाल भाषा, दकलय् न्हापां जिगु च्वसु नेपाल भाषा 37 सालय्। आः च्वसु ला च्वया। व च्वसु द्यः च्वये माःसा द बागः व य च्वयेगु। आः व छुं हे ग्रामेटिकल छुं हे उबलय् मिले जुइ मखु। खः, खः। अले व च्वसु जिमिथाय् त्वालय् भूषण प्रसाद श्रेष्ठ। वय्कः जिमि त्वालय्। गजलकार। गजलकार। वय्कः। अले वय्कःया किजायात जिं, ए, जिं छगू लेख च्वयेगु। अले व छेँय् परिवारय् पासापिन्त न्यंकल कि न्हिलियु का। उकिया दच्छिया नखःत दक्व कयु का जिं। गथे धाःम्ह जूसा बैनीपु ह्वलियु, थःपिनि प्वाः जाय्क नयु, अय् दक्व। अले व थ्व भूषण दाइ छकः बीमाल, करेक्सन छकः यानाब्यु धाये। छापय् यानाब्यु धाये, स्वइ अबुइ ताःगल। नकतिनि च्वयु, भूषण दाइयात यंकाः बिल व भूषण दाइ किजां। अले वया 15 न्हु ति लिपा व खुल्दुल जुइ नि झीत एकदम न्हून्हूबलय् ला। आः व थःम्हं च्वइपति थःम्हं च्वइपति गय् च्वं अले। व नं मेपिन्सं दक्वस्यां बांलाः धाःगु। अले व भूषण दाइ किजायात, ए, भूषण दाइ छकः न्यँ ले, जिगु व करेक्सन जुल ला? ए, भूषण दाइ हुंकन दिउ धाल, वय्कःया छेँय् च्वनाच्वनादिउ, जि अन वना, भूषण दाइ जिगु व हुनय् करेक्सन जुल ला धया। किजाम्हय्सित, बाउ, तले व सितु धाःगु पत्रिका छगू कयादिसँ धाल। कया, का धकाः बिल। थ्यंक पुइका स्वयेबलय् एसएलसी बियाच्वंम्ह छम्ह ब्वनामिया च्वखः धकाः च्वय् हेडिङ बियातःगु दु। हृदय प्रसाद मिश्र खनी। जिगु नामं व छापय् जूगु खँ ला, जि ला गजब। प्रेम बाःयात क्यन, भाषा निभाः प्रेम बहादुर। व कसाः। वय्कःयात क्यन, वय्कलं थ्व च्वसु ला थुकी हे छापय्। थ्व मेथाय् गनं बी मज्यू धयाः वय्कलं छापय् यानाब्यु। का, थ्व छापय् जुल बाउ छं, मेथाय् बी धकाः तयु ला धकाः भूषण दाइनं धयादीबलय् स्वयादिउ, स्वयां म्हस्यू धयाः हे मखु, व छापय् जूबलय् ला थुलि हर्ष जुल कि खँ ल्हाना साध्य मजू। अले वयां लिपा व च्वये धुंकाः लिपा त सरस्वती क्याम्पसय् अन थन छि गायक, संगीतकार, कला यय् जुइमा। सुं नं मनूतय् चाहिँ थःम्हय्सिगु छुं नं पिहां वल उकिया लगनता अझ अध्ययन यायेगु बानी जुइ नि सा। अले जिगु नं, आः मेगु क्याम्पसं छगू हि धाल कि जि ला ग्यात छु, गय् यानाः च्वयेगु रे। आः थें धाःगु इलय् धइबलय् च्वये फइ मखु उबलय्। खः, खः। अय्नं जिं अले विभिन्न क्याम्पसय् विभिन्न, विभिन्न, विभिन्न वं वं, अले जिगु व ध्याचू चाहिँ दक्वस्यां यय्कियु। अय् यानाः जुल। व कथं चाहिँ छि नेपाल भाषा अले नेपाल भाषा चाहिँ सुरुवात जुल। अले जि विराट तःमुँज्या थज्याःगुलिइ जक वंसां, जस्तै दक्वस्यां हनेबहःम्ह सभानायः धकाः च्वसु ब्वनी। अले द चाहिँ अपोजिट, अपोजिट शब्द मचांनिसें दु का। जस्तै नकिं धाल कि अंगलय् ताये मज्यू नकिं जुल नि सा। अले गन नं सभा नकिं जूम्ह मिसाम्हपट्टि लाल कि चाहिँ, अब जिं गय् यानाः नकिं धायेगु धइथें ताइ का। अले लिपा हनेबहःम्ह सभाया नायः धाये धुंकाः सभाया नायः जक छाय्, अन मेपिं छेँय् छेँपिं नायः नं ला वःगु दु नि। अय्जूगुलिं चाहिँ हनेबहःपिं थःथःगु छेँय्‌पिं नायः, अंगलय् ताये मज्यूपिं नकिं, अय् धयाल कि व ह्वारर मनूत न्हिला हइगु जुल। अले वया कारणं व न्हिला हं, अले वयां लिपा जिं च्वसु चाहिँ ब्वनी। अले दक्व थाय् व जिं सम्बोधन जक यायेबलय् अन कमेडी अटोमेटिक पिहां वये धुंकी। अले उकी यायां यायां लिपा च्वयेगु नं कमेडी, नवायेगु कमेडी जुल। अले अन चाहिँ दबुलिइ वन कि जिगु नां काल कि हे व विराट व न्हिकिन, न्हिकिन। व टाइमय् जिगु नां ख्वबय् न्हिकीम्ह धाइ का। छकः झी सत्यमोहन दाइ, विराटयापट्टि सायद 22 दँ थें च्वं। थथे 2-3 बजे, 2, 2:30 बजे टाइम मनू एकदम फ्यास्सुया वन का। एकदमै फ्यास्सुया वन। गुम्हं बरानय्, गुम्हं छुलय्, ख्वपय् जूगु घटना। ख्वपय्। अले जिगु पाः वल, जिगु नां काल। जिं अन व न्हाचः धइथें दक्वं न्हीक्यू पिसत धर धइबलय् थुलि मनू सर्र थें यानाः व चुम्बक साल कि न्हाचः स्वयाः डबलं तीन गुणा मदय्क दत का। अले वयां लिपा द, जि उबलय् पुरस्कृत जूगु का, जिं व कम्पिटिसनय् भाग कयागु। अले सत्यमोहन दाइनं थ्व गुलि वर्ष न्ह्यः? थ्व विराटया 25 दँ थें च्वं, जिं स्वयेबलय् आः ला 50 दँ जुइधुंकल। अले सत्यमोहन दाइनं जितः छःपिनिगु छेँ गन? जिगु येँ, झीगु थज्याःगु नेपाल भाषा परिषदया नं ज्याझ्वः जुइ हँ। छःपिं उबलय् छकः नं बिज्याहुँ नि। जिं खबर याके धयादिल। वय्कलं व धुंकाः लिपा जितः खबर याकादिल, फणीन्द्र गुरु बिज्यानाः। छु ले धायेबलय् नेपाल भाषा परिषदं दँय्‌दसं भाषा निभाः थें थें व पुरस्कार ठाकुरलाल सिरपाः अय् दक्वं बियुगु दु। खः, खः। अले व बियुलिइ चाहिँ जिं छुं न्हीका बियु, 5-10 मिनेट गुलि अय्। अले फणीन्द्र गुरु थज्याःम्ह मनुखं जितः खबर याः बिज्याःगु मखु ला। छःपिं छकः थथे सत्यमोहन दाइ उखुन्हु ख्वपय् नं थथे खनादिया वय्कः प्रभावित जुइबलय् पत्र पत्रिका यक्व जुइधुंकल का व, यक्व हे जिगु न्ह्याबलें लेख पिहां वइ का। अब उबलय् छकः नं न्ह्यइपुके माल ला। अले झीगु थ्व ल्हातय् लुसिफाता जुयाः धाइ ला कि छु धाइ नि। थ्व फणीन्द्र गुरु ज्यू धाइ, जि व ज्याझ्वलय् वना, वनाबलय् चाहिँ जिगु नां न्यंकाल, दक्वं सःतल, माइक ठ्याक्क ब्यूबलय् व थ्व लुसिफाता जाबलय् लानाः जिगु मिखां ख्वबि हे वल का। नवायेगु ताकत हे मन्त का। अले जिं थथे यानाच्वना 1-1.5 मिनेट। जिं व थथे यानाः 1-2 मिनेट च्वना, दक्वस्यां पारा लापा थाना वल का। उलिया भित्र जिं थ्व ख्वबि हुइ धुन का। अले न्हिलेगुपट्टि सुरु यानाः जिं व अभिनय याःगु धकाः च्वंगु का। थुकथं चाहिँ। थ्व चाहिँ रियल जूगु घटना का। अले थुकथं हे न्ह्याःगु का। छिनाप मेगु खँल्हाबल्हा यायेगु जुइ जुइ। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं झी सेलेब्स टक टाइम ज्याझ्वः मार्फत छम्ह नेपाल भाषा ख्यलय् धिसिलाक पलाः न्ह्याकाच्वनादीम्ह छम्ह सकस्यां म्हस्यूम्ह कलाकार, छम्ह व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु खः। आः झी पलख दिपाः का। दिपाः लिपा हाकनं लसकुस सकल भाजु मय्जुपिन्त। थौं सेलेब्स टक टाइम ज्याझ्वः मार्फत छम्ह लोकंह्वाःम्ह कलाकार, छम्ह सकसिनं म्हस्यूम्ह व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। वय्कः छम्ह साहित्यकार नं खः, छम्ह ध्याचू च्वइदीम्ह व कथं म्हस्यू। लिसलिसें अप्वःस्यां वय्कःयात झी पुजापाठ याइम्ह छम्ह बाज्या कथं नं म्हस्यूम्ह कलाकार जुयाच्वनादीम्ह थन झी दी। छितः हाकनं लसकुस यासें छगू न्यने मास्ति वल। गथे कि छि आः पुजापाठ हे दिउ जुल, साहित्य नं व कथं दिउ जुल। नाप नापं छि मचाय्क थ्व छि थ्व विभिन्न नां जाःगु संकिपातय् म्हितेस्वयां न्ह्यः छि छम्ह लोकंह्वाःगु संकिपा, व इलय् लोकंह्वाःगु नि छि ख्वताबजि टेलिसिरियल, टेलिप्याखं। उकी नं छि दुथ्यानादीगु खः, उकियापिं छि जन्मदाता धकाः धाःगु न्यने दु। थ्व खँ छकः कुलादिल, उकी ख्वताबजि गय् यानाः थ्यंगु खः? जिपिं उबलय् राजु शेषे व जिं मेइसे ख्याल किसि धइगु, थ्व सुजीव बज्राचार्यजुया एफएम अप्सरा प्रकाशनया न्ह्यब्वया धइगु छगू एफएम दु। उकी जिमिसं मेइसे ख्याल किसि धइगु मिले ज्या यानाच्वनागु। मेइसे ख्याल किसि। मेइसे ख्याल किसि, व कमेडी ज्या जुल। व तसकं लोकंह्वाःगु खः। सायद 100 एपिसोड तक नि मयाः का व। व दक्वस्यां तसकं यय्‌क च्वं। अले उबलय् टेलिभिजन नं वये धुंकल। अले छि टिभी वने दुसा ज्यू, दक्व झी न्यनामि, स्वकुमि न्यनामि धायेमाल। न्यनामि भाजु मय्जुपिन्सं नं छिकपिं ला टिभी झायेमाः का, टिभी झायेमाः का धाल। थुखे अले झी इमेज च्यानलया महाप्रबन्धक रघुवर भक्त मानन्धरजु, वय्कलं जि साहित्यकार, जिगु क्वय्‌बु किताब इत्यादि दक्वं ब्वनादी, जिं ब्यू यानागु जुया। बाज्या, अय् न्हीक्यंम्ह जिमिथाय् छगू नं प्रोग्राम यायेमाल, ज्याझ्वः यायेमाल धकाः वय्कलं धायेवं, अले राजु शेषे व जि जानाः जिपिं निम्ह मिले जुयाः अन वना, अन जिमिसं स्वंगू नां यंकागु खः। उकी मध्ये आरके मानन्धरजुं चाहिँ थ्व ख्वताबजि धाःगु न्ह्यइपुसे च्वं धयाः व ख्वताबजि नां वय्कलं ल्ययादीगु। इमेज च्यानलय् जिपिं सुरु सुरुइ वनाबलय् अन छगू कथं सुला सुला थें ताः। थःगु हे म्हिचां ध्यबा खर्च यानाः नं यानागु दु। जिमिसं अझ अभिनय यानाः वय्कःयात क्यनाः वयां लिपा ज्या यानागु खः। अले उकी सुरुइ राजु शेषे जि परिकल्पनाकार नं जिपिं हे, प्रस्तोता न्ह्यब्वया नं जिपिं हे, अले स्क्रिप्ट नं जिमिगु हे, अय् जुल, अय् जुल। थ्व नां ख्वताबजि धकाः धयादिल, तर झी नेवालय् गु ख्वता नकिगु धकाः धयादिल। थ्व खास ख्वताबजि गथे गुकिसं धाइगु खः थ्व? ख्वताबजि धइगु न्हापा न्हापा पुलांपिं मनूतय्सं थः मचाखाचा सहितं भतिचा छुं नं एक सिक्क तसकं न्याक्क स्याक्क नं मखु। अले छुं भतिचा नं स्याक्क धाइ थें। थथे यानाः पतिं तयाः तौं कयाः वइत ख्वताबजि धाइगु खः नि। अले व चाहिँ बांलाः, व चलन चल्ति दु न्हापा। अले वया खँग्वः नं बांलाः, नेवाः, ठेट नेवाः खँग्वः। व कथं नां ला जुल। आः छि छुं एपिसोड यानादी धुंकाः गु छि छम्ह जन्मदाता, छि किसिमं चाहिँ व संकिपा, व टेलिप्याखं निम्ह जानाः चाहिँ नि जन्म बियादिल। तर चाहिँ नि गु जन्म बी धुंकाः छुं ई लिपा चाहिँ छि ख्वतापाखे चाहिँ तनादिल। छि चाहिँ उके चाहिँ छगू कथं चाहिँ छि चाहिँ पिहां झायेमाःगु अवस्था वल। आः थुकथं उके लबः मेपिन्सं कयाच्वंगु दु। थ्व छि पिहां झायेमाःगु कारण छु खः? छगू कथं धायेगु खःसा ख्वताबजि छगू निगू दक्वं याना बांलात। सुरेन्द्र तुलाधर जिगु थ्व मेचेरिया धइगु ख्यालः धइगु दुई एपिसोडनिसें व नं म्हितःगु। आः थौंकन्हय् ला वं न्ह्याकाच्वंगु दु। छगू कथं न्ह्याःसा न्ह्यानागु नं व थःगु थासय् दु, बांलात हे धाये। वबलय् इलय् ख्वताबजि राजोजिं मिचां ध्यबा नं खर्च यानाः नसें मनसें वनाः लक्ष्मी पुजा थ्यंगु टाइमय् चच्छि चच्छि पिने वडातय्‌थाय् आय्‌त कायेत धयाः नं वनाः दक्व यानाः दक्वं जुल। अन बःचाकलं शब्द नवायेगु खःसा लास्टय् क्यान्सर कुसय् जुयाबिल। व हे क्यान्सरं खतम यानाब्यू धाये। अर्थात् राजु जि अन पिहां वयेमाःगु वातावरण पिहां वल। क्यान्सर धाःसा कि अन मेगु छुं धयाच्वनेमाःगु जरुरी हे तःधंगु रोग। तःधंगु रोग। व लनि हे मखु रोग धायेमाल नि, जितः नं व हे जू। तर दुने आः जस्तै छिसं सायद आः ग्वःगु भाग यायेमाः यानादी धुंकाः छितः व किसिमं त्वःते माःबलय् छि छम्ह थः जन्मदाता, थःम्हं चाहिँ नि थः मचा उकथं त्वःते माःबलय् व छेँय् व अवस्था गय् जुल छितः? ओहो, व ला खँय् ल्हानादी मते। वर्षौं वर्ष यय्‌काम्ह मिसा त्वःतेगु वा मिजं त्वःतेगु मतिनामित प्रेम प्रेमिका छुटे जुइ थें महा विडम्बना जू। जिं वबलय् चान्हय् नं स्क्रिप्ट च्वयेगु। जि ला ज्याजि दक्व यानाः समय दइ मखुसा चान्हय् स्क्रिप्ट नं च्वयाः थःम्हस्यां वनाः यानाः सनाः लिपा त्वःते माःबलय् चाहिँ मांबौ सिबलय् पीडा गय् जुइ, उलि हे पीडा जू द। तर सुं नं मनू राइट वा लगन वा सत्य जुल कि साथ बी धाइ नि। वबलय् जितः चाहिँ थ्व हे नेपाल भाषाय् दकलय् मनूतय् यःगु हे सुभाय् खः। व हे श्राद्ध धाइ, वइत नां धाये मसया श्राद्ध धाइ। व टाइमय् आरएम नकर्मी व सबिन शाक्य वय्‌कःपिन्सं चाहिँ हृदय सर छगू थें रोल थथे याये माल धयाः यानाः व सुभाय् यानाः दक्वस्यां यय्‌का ब्यूबलय् उकिया क्यान्सर ध्याखः हे गेट आउट। आः जि न्हूकथं हे चाहिँ जिगु पलाः न्ह्यात, पुनर्जन्म जुल धइथें जुयाः थौं हे हृदय प्रसाद न्हिला च्वने फुगु नं खः थें च्वं, पीडा चाहिँ साप हे जुइ। थ्व दुने गथे कि झीसं खयेत ला झी नेपाल भाषा ख्यलय् ला गुरूपं अभिनय सय्‌केमाः व ला म्हो जक खः। तर अथे खःसां छिसं गु व टेली संकिपातय् म्हिते धुंकाः अनंलिपा छितः छगू दुःख ला दयादत। दुःख धुंकाः हानं मचाय्‌क छगू सुख वल, थ्व सुभाय् जुल। पपू मरुम्ह झंगः अनंलिपा छिगु लाइन बाइ लाइन चाहिँ यक्व हे नेपाल भाषा संकिपा वल। व किसिमं छगू एक्टिङय् व किसिमं चाहिँ नि गु मनूतय्‌सं सय्‌केमाःगु गु खः, गु तरिकां दयेमाःगु, व मदुसां नं छितः व किसिमं अफर वःगु खास कारण छु, विशेष छु खः? छितः छु खनाः अफर वःगु खः छितः? आरएम नकर्मीजुं ख्वताबजि स्वःगु खः, छगू निगू एपिसोड, प्यंगू एपिसोड वय्‌कलं। अले सबिनजी चाहिँ छकः झी थ्व कालीमाटी दिलीप संगमीया स्टुडियोय् राजुजी व हे मेइसि ख्यालः किसि यानाच्वनाबलय् वय्‌कःपिं छुं छगू अन ज्या यायेत चाःगु खनी, मखु ला, छुं डबिङ याये निंतिं। अले जिमिसं नवानाच्वना यानाच्वना खंबलय् जि व स्टुडियों पिहां वये सालय् छिगु फोन नम्बर छकः बियादिसँ ले। छिनाप जिमिगु चाहिँ जिगु गबलें ज्या परे जुइ फु धकाः वय्‌कलं फोन नम्बर काःगु व खना। अले फोन नम्बर काःसां लिपा व फोन नम्बर चाहिँ तने धुंकल। लिपा आरएमजीं ख्वताबजि स्वःगु जुल। ख्वताबजि स्वयाः रघु सरयाके जिगु छेँय् नम्बर कयाः वय्‌कः अले सबिन व आरएम जिगु छेँय् मालाः यारखाय् झाःगु थ्व जुल का। आः गन तक न्हाचः सुलिन्द्र भाइनं अभिनय गय् यानाः यात छु यात धइगु खँय् छु धाये धाःसा जिपिं न्हापा मचाबलय् छगू जिके गड गिफ्ट दु। जि तंचाःसां मनू न्हिलिगु, जिं ख्याः याःसां न्हिलिगु, मचाय्‌कं हे जिं नवात कि मनू न्हिलिगु, व चाहिँ मचांनिसें दु। तर किताब ब्वनेगु बानी दत, अले वबलय् दबू प्याखं धइगु दु का। व दबू प्याखं अन यानाच्वंगु स्वये वयेबलय् कन्हय् खुन्हु थःम्हस्यां व अभिनय यायेगु छु। परिवारय् पासा भाइपिन्सं थःगु छेँय् का, वं दबू प्याखनय् वं गय् यानाः याःबलय् जिं नं अय् यायेगु छु। जस्तै जि बर्मया मचा, जिं जिन्दगी अय्‌लाः धइगु आः तक थ्यंबलय् दइ मखुसा, जिं अय्‌लाः गुलिगु तुरुन्त हे अभिनय याये फु का। तुरुन्त हे जुजुं जुजुं थ्व सत्य धर्म धर्म धइगु प्याखं यानाबलय् थौंस्वयाः 10 दँ 12 दँ ति न्ह्यःयागु खँ यानाबलय् चाहिँ जिगु अन अय्‌लाः त्वनाः छगू सिन नवायेगु दु का, पल्पसा डंगोल नाप। अले जितः चाहिँ छु मतिइ वल धाःसा यक्व दत जिं एकदम याये फु, अय्‌लाः गुलिगु अभिनय याये फु का जिं पुरा हे बांलाक हे। थ्व यक्व हे वर्ष दत, आः छकः जिं याये माल का। जिं सुथय् तले जिगु कुनय् तले नं क्वहां वयाः जिगु छेँय् द्यःयात धुपाँय् बीबलय् तले थाहां वंबलय् जिगु क्वथाय् अन बालं च्वंम्ह मचा छम्ह दु, 6 दँ 7 दँ दुम्ह। वइत जिं पुरा फिट्टु जूम्ह अय्‌लाः गुलिं गय् यानाः नवाये, अय् यानाः, "ओ, सबिते, तने मलाई सुन्यास, म गौ भन्ने बुझ्यास" धकाः व नाप जिं न्ह्याःसां अभिनय यायेबलय् जिथाय् अन प्यक्व क्वथाय् बालं च्वंपिं दक्वस्यां जिमि जानाइत, "बाजेले बिहान बिहान धेकनै रक्सी खाने बजै।" बाछित बिहानै फित्तु रहेछ धाल। जिमि जानं व खँ मस्यू। मस्यू। कुने च्वय् थाहां वतले जक जिं गिजय् याना वनेगु। अले छन्हु जिमि जानं न्यन हत। हजुरले रक्सी खाएर फित्तु बाज्यो भने के गर्नुहुने धाल। हें, जिं कुने व प्याखनय् याये माःबलय् जिं अय्‌लाः फित्तु खः कि मखु धइगु व ठीक कि बेठीक धकाः जिं थःथम्हस्यां रिहर्सल यानागु। बाज्यात बिहानदेखि फितान दक्वस्यां जम्मैले भन्यो धकाः धाल, दक्वस्यां धाल धायेसाथ का जि पास धया लिपा जिं अन वना याना। थुके ला थ्व छि पास जू खः। तर धाःगु खःसा गथे कि व सिल, व चाहिँ छि किसिमं चाहिँ नि अभिनय दबू प्याखं स्वया, वइत थःम्हं कपी यायेगु बानी दक्वं दत। अले वया लिपा हानं जि दकलय् न्हापा जिं अभिनय यानागु 38 सालय् प्रज्ञा प्रतिष्ठानय्। छि खँ छकः त्वाथले तं चायादी मते। थ्व अभिनय छि व थ्व न्ह्याःगु जुल। नेपाल भाषा छि चाय्‌क मचाय्‌क 20 गुलि मल्याये धुंकल। थ्यंमथ्यं 2 दर्जन धाये थ्यं वये धुंकल। तर व ल्याखय् धायेगु खःसा छिसं नेपाल भाषाया संकिपालय् छि गुलि म्हितादिले धुंकाः थ्व अवस्था गय् खंकादिया? छि नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ अझ नं प्रोफेसनल जुइ लँपु मदुनि धाइ, म्हितूपिन्त आः नं गुरुकथं जुइमाःगु ज्याखँ मजू धकाः धाइ। थ्व सत्य नं खः, थ्व हे तरिकां वन धकाः धाल धाःसा, आः थौंकन्हय् टेक्निकल प्रविधिक पक्ष एकदम बांलाः, विभिन्न दक्वं दु, व दक्व बांलाः, उके गर्व याये थें दये धुंकल। ज्या याइपिं लगनता नं दु, आः याये सये धुंकल। नां काये मलाः, निम्ह प्यम्ह बांबांलाःपिं दये धुंकल। छु दकलय् विडम्बना दु ले धाःसा, जिं ध्यबा तये, जि हिरो। अय्‌छुके छगू स्क्रिप्ट दु। जि डाइरेक्टर, जि थ्व, जि व। का जिगु फलानापट्टि मनू छम्ह दु, व हिरोइन, व थ्व। व रेस्टुरेन्टय् वनाः गफ याये व, बाखं अनुसार ज्यू मज्यू, थ्व कलाकार, थ्व ल्वः थथे धयागु मयासें झी यःयःम्ह मनूत म्हितेगु प्रवृत्ति। उकिं यानाः भचा बांलाः मजू। थ्व बानीयात त्वःतेमाः। जस्तै थन यक्व प्याखंत बने जू, गुगुं प्याखनय् कलाकारत ल्वये मल्वः। व थः लाःम्ह, म्हस्यूम्ह, थ्व जुयाः ध्यबा तःम्ह, व ज्वःम्ह, व जुयाः याःगु। व अनुसार व बानी मत्वःतल धाल धाःसा झीगु स्थिति थ्व हे जुइ। व क्यामेराया टेक्निकल साइड जक बांलानाः, झी लोकेसन जक बांलानाः, भेषभूषा जक बांलानाः मेन अभिनय मजिल, खः, खः। अले दकलय् बांमलाः नकतिनि धइथें व नातावाद, कृपावाद, म्हस्यूवाद, ध्यबावाद जुल धाःसा आः गथे खः अथे हे जुइ। अय् त्वःताः निष्पक्ष जुयाः जिं बांलाःगु दय्‌के। मल्वः मनू काये मखु, ल्वः मनू कायेगु। ध्यबां जुइ मखु, मतलब कलहा नं गय् कथं, बाखं नं गय् मागय्, अय् कथं यायेगु धाल धाःसा चाहिँ बांलाइ छगू जुल। निगू पक्ष छु ले धाल धाःसा नेपाल भाषाय् थौंकन्हय् कलाकारत उके वनीबलय् पारिश्रमिक थय् गुलि नं न्हापा याःपिं मनूतय्‌सं ला नेपाल भाषाय् सेवा भावना यानाः नं याःगु दु। खः, खः। व न्ह्याबलें फ्री सर्भिस चाहिँ जुइ मखु। जुइ मखु। चाहे व सर्भिस जुइमा, विभिन्न जुइमा। आः थन सुं नं सिरियलत दय्‌कातःगु खँ ल्हायेगु खः धाल धाःसा यःयःगु सिरियल जुइमा नेवाः भाय्‌या। सितिकं सितिकं यात कि ख्वाः क्यनेमाःपिं, न्हून्हूपिं वनेमाःपिं छकः दक्वं वनी। डाइरेक्टरया यःयःपिं भचा सःती। कन्हय् वं ध्यबा माग यात कि व न्ह्याक्व बांलाःम्ह कलाकार जूसा वइत सःती नं मखुत। मखु ला, न्ह्याबलें सितिकं यात कि, अले सितिकं सितिकं ज्या याइबलय् क्वालिटी नं दइ मखु। थ्व खँ चाहिँ जुयाच्वंगु दु थौंकन्हय्। तर थ्व झ्वलय् गथे कि छिसं धाले 2 दर्जन गु न्हाचः धाःथें उके व म्हितेगु झ्वलय् छिसं नेपाल भाषापाखें चाहिँ नि उलिमछि अभिनय यानादी धुंकाः छिसं छु ज्ञान कयादिया ले? जिं सुं नं कलाकारत छगू निगू पक्षय् जिं कलाकारत नं दोषी धाये। जि डाइरेक्टर, झी सुलेन्द्र भाइ कलाकार। जिं छगू प्याखं दय्‌केगु सिल कि the phone याना हइ का। दाइ, छु दु, दाइ, छकः लुमनाः फोन यानाः खँ ल्हाना लाःसा दाइ प्याखं दय्‌के भिडियो चाहिँ नुगलय् दु। जिगु नं थथे रोल दु ला, जिपिं नं दु ला, ख्याः थें यानाः खँ ल्हाइ। सितिकं हामा पां धाइ नि। व म्हितेगु धाल कि वइत अन लिपा ध्यबा ब्यू खँ ल्हाः वइ। चुम्बक अथे अथे जुल। अले वइत सितिकं याइम्ह पति वं काल। अले यायां यायां वन। अले वं लिपा ध्यबा माग यात कि व दइ नं मखुत। ध्यबा माग यात कि अले सितिकं म्हितेगु तले व कलाकार मखुसें जूसां नं क्वालिटी नं मदइ थें जुया वइ, अय् जुल। कलाकारतय्‌के नं छु दयेमाः ले धायेबलय् खः, न्हापां ज्या स्यं वनेबलय् सुरु सुरुइ ध्यबाया लोभ सला याये मज्यू कलाकारं नं। सुरु सुरुइ मसः। सय्‌के सीके दक्वं धुंकाः जि स्क्रिनय् ख्वाः क्यनेगु, टेलिभिजनय् ख्वाः क्यनेगु एकदम हामा पां जुयाः व वनेगु प्रवृत्ति व नं त्वःतेमाः। जस्तै जिं आः तक, जिं दकलय् अप्वः जिगु प्याखं दु, जिगु ग्रुप दक्वं दु, आर्यमल्ल कर्मीगु जू। वय्‌कःयागु प्याखं दय्‌केबलय् जिगु भाषां जिं सत्य नवायेगु खःसा गुण जिके नं दइ, अवगुण नं दइ, वय्‌कःके नं दइ, संसारय् दक्वसिके दइ। दइ, दइ। तर वय्‌कःयागु प्याखं, वय्‌कलं ज्या याइबलय् दक्वं बांलाः। जिं वय्‌कः तक हे गय् धायेगु, जिपिं मिले जूपिं दक्वं खः। जिगु मल्वःसा जिगु रोल मदु नि, जिं धाये। आर्यमजीं छु धाइ, हिरेश सर, थुके छु रोल दइ थें मच्वं। जिमिसं जिपिं निम्ह ब्वाँय् वनाः कलाकार नं माल। 100% राइट धइगु थ्व खः। नापं जुइगु, सनेगु जक ल्वयेमा मल्वयेमा। म्हिते माः धइगु मरु। ए, म्हिते माः धइगु मरु। अय्‌जुयाः सु ल्वःगु दु, सु बांलाःगु दु, अय् यानाः ज्या यात कि चाहिँ बांलाइ। अय्‌जूगुलिं छम्ह न्हूम्ह प्रतिभा नं दया वइ, अले छम्ह प्रतिभा दुम्ह कलाकार नं पिहां वइ। अले डाइरेक्टर नं बांलानाच्वनी। खः, खः, खः। डाइरेक्टर ज्या याइगु इत्यादि दक्वं बांलाः, चाहे एक छिने नां कायेबलय् आर्यमान कर्मी जुइमा, सुरेन्द्र तुलाधर जुइमा, रामकृष्ण जुइमा, प्रदीप खड्गी जुइमा, अझ जिं नां काये ल्वःवंपिं सुं नं जुइमा। ज्या याइगु दक्वं बांलाः जुल धाःसा, आः लिपा वनाः हाकनं छिगु थ्व आर्थिक पक्ष कलाकारयात सिरियल जुइमा, यःगु जुइमा, इमिगु आम्दानी धइबलय् इमिसं नं सितिकं चाहिँ याके मज्यू। खः, खः। आः थन चाहिँ कलाकारत भचा थः हे ख्वाः क्यनेत वनी, अले थः हे वनी कि लिपा भतिचा वइत हेपय् वल स्वाभाविक खः। अले छुं ई लिपा दत कि व फलानाम्ह डाइरेक्टरं थथे यात, ढिस्काम्ह डाइरेक्टरं थथे यात धकाः पिने व बदनाम जुइ। व पहिला गल्ती ला थःगु जुल नि कलाकार। जिं चाहिँ हे मयाना, जिं आः तक नं जितः रोल मदय्‌क जिं म्हिते मखु। आम तसकं बांलाःगु खँ जुल। थ्व चाहिँ झी न्हूपिं कलाकार गु म्हिते ल्वःमं वनीगु जुल। छुं ई म्हितादी, तर म्हिते धुंकाः थः अभिनय बांलाना वल या थः नं छुं किसिमं बांलात खःसा लिपा व थुइकेमाःगु अवस्था खः अन धालक। थ्व दुने थ्व झ्वलय् मेगु छुं नं धाये गथे कि छिसं आः उलिमछि म्हितादी धुंकल संकिपा नेपाल भाषाया। लिसें खस भाषां नं म्हितादीगु दु, आः न्हापा दबुलिइ नं यक्व म्हितादी धुंकल। थ्व झ्वलय् छिसं गु थ्व नेवाः संकिपा दय्‌कीपिन्त या नेवाः ख्यःयात छुं संकिपा दय्‌के धकाः धाइपिन्त चाहिँ दय्‌के मते धकाः धाःगु धकाः न्यने दु, थ्व छाय् धयादियो छिसं? ए, अथे मखु, थ्व भतिचा खँ ट्विस्ट जुल। नेवाः भाय्‌लय् 1 करोड रुपियाँ खर्च यानाः प्याखं दय्‌केगु चान्स मरु। जितः सुं नं मनू वयाः जिं 50 लाख ध्यबा खर्च याये, बाज्या जिं प्याखं दय्‌के ज्यू ला धाल, जि अबलय् फत्ता जुइ। जिं ज्यू धाल कि कन्हय् वइगु ध्यबा उथे जुइ मखु। सुलिन्द्रं जितः दाइ, जिं चाहिँ ध्यबा खर्च याये, द प्याखं दय्‌के धाल कि जिं ज्यू धया। जि कलाकार क्षेत्रपाखें स्वयेबलय् चाहिँ दय्‌के दय्‌के धायेमाःगु दु। तर जि छम्ह बाज्या वा व्यक्तिगत रूपं छिं जितः चाहिँ बांलाः सल्लाहया रूपं काइबलय् कन्हय् छिगु ध्यबा डुबे जुइ सीक सीक जिं दय्‌के धाये ला मजिल नि। अले जिं गय् धाये यानातयागु मनूतय्‌त धाल धाःसा छम्ह हे मनुखं 25औं लाख ध्यबा मतसे कि त्याग यानाः जिं थ्व बियागु वयेमा मवयेमा मतलब मरु। नेपाल भाषाया सेवा खः धायेफुसा या। मखुसा प्यम्ह न्याम्ह मिले जुयाः थौंकन्हय् भासं 25 लाख तक चाहिँ प्यम्ह न्याम्ह 5-5 लाख तया जूसां अय् यानाः दय्‌केगु सा खँ मेगु हे। कन्हय् सें स्यन धाःसां नं तःधंगु हे घरबार खतम धइगु ला मरु नि। छम्हस्यां 25 लाख तयाः थथे यानाः दय्‌केगु यात धाःसा चाहिँ उथे जुइत थाकुइ। व हिसाबं दय्‌के मते। व हिसाबं चाहिँ छम्हस्यां अथे याये मते। छम्हस्यां लगानी अय् याःबलय् ध्यबा उथे जुइ मजू छगू। मेगु हाकनं नेपाल भाषाय् गुलि व न्ह्यागु नेपालीं दु, दकलिं दु। 10 लाख खर्च जूसा 25 लाखया ध्वाँस त्वःच्वंगु दइ। झीके नेपाल भाषाय् नं दु हो। तर यथार्थ ला सुलिन्द्रं जितः ध्यबा तयाबी धाःबलय् 25 लाख हे तयेत्यन। च्यारिटी यानाः ध्यबा कमय् यायेमाः। न्हापा न्हापा जूसां नं चक्कासां छुं न्याइ ला धाये। खः, खः। पपमोट झंगः न्ह्यःपालय् 5-7 हजार जूसां नं लक्ष्य भित्रय्‌सां चक्का वं। 5-7 हजार ल्यू, 5-7 लाखसां व। उबलय् सायद 3-4 लाख गुलिं तयार जू जुइगु प्याखं का, अप्वःसा 5 लाख हे धाये का। व 5 लाखं मयाक उठे जू। आः थौंकन्हय् ला सिधीसारी दक्व गोलिमार हलय् तल धाःसा चले मजू। न्याल्ल ब्यां थें अय्‌बलय् दक्वस्यां धया धया हलय् ति धाःबलय् निन्हु का जम्मा। छाय् धाःसा हलय् स्वः वनी मखु। उसां न्ह्यः फ्ल्यास नं जुइगु ला? न्याल्ल ब्यां फ्ल्यास मजू। मजू। स्वः नं मनूत झी स्वः हे वइ मखु छु। अथवा मलाः थौंकन्हय् दक्व व्यस्त, सिडी जूसा न्याना तयो, आः सिडी नं जमाना मखुबलय्, खः। सिडी मियाः ध्यबा कायेबलय् आः गय् यायेबलय् कि पेन ड्राइभय् तयाः हे मी माल। व अय् यानाः मियाः व च्यारिटी क्यनाः चाहिँ 50 लाख अय् हयेगु खँ मरु का, चान्स मरु का उठे जुइगु। आः उके गुम्हं गुम्हं सने फुपिं, वने फुपिं, ब्वाँय् वने फुपिं, थौंकन्हय् हालिम्वालि दुपिं वा ब्वाँय् वने फुपिं, सने फुपिं सा पिने पिने वनाः विदेशय् वनाः क्यन धाःसा, खः। अन हे ध्यबाया कारणं जक नेपाली स्वयाः मुद्रा ला पातनी जस्तो। गथे कि अमेरिकाय् सा 100 गुलि, खः, थौंकन्हय् डलर, डलर। 100 1000 रुपियाँ जुल, अन 5 डलर जक धाःसा हे झीत गात मखु ला। छन 100 दां व इमिगु 5 दां। इमित कम जुइ, झीगु लागि अप्वः का। पिने वनाः क्यन वया उठे जुल धाःसा व ठीक जुल। मखुसा उठे जुइ मरु जुयाः छम्ह इमानदार जुयाः चाहिँ थथे यानाः यायेबलय् छु डुबे जुइ फु, 50 लाख तये मते धायेमाः, व बाध्यता खः, इच्छा मखु। जि कलाकार जुयाः जिं सुयातं थथे यानाः दय्‌के मते धायेबलय् व बांलाःगु ज्या मखु नि सा। खः। तर अन जितः कलाकार जुयाः न्यंगु मखु, व क्षेत्र गय् च्वं ले धकाः सल्लाह काः वने। अन जाना जाना पुखुली कुहां वल जिं धाये मजिल नि। व नि। छिनाप मेगु खँल्हाबल्हा यायेगु जुइ जुइ। पासापिं, थौं खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु छम्ह लोकंह्वाःम्ह कलाकार, छम्ह ध्याचू च्वमि, छम्ह साहित्यकार, अले आपालं म्हस्यूम्ह, वय्‌कः यक्व याःसा छेँय् नं थ्यने धुंकूम्ह छम्ह पण्डित बाज्या नं खः। वय्‌कलं वय्‌कःया न्ह्याइपु म्हाइपु खँ जुयाच्वंगु दु। आः वय्‌कः नाप पलख लिपा खँल्हाबल्हा याये, पलख झी दिपाः काये। दिपा लिपा हाकनं लसकुस यानाच्वना। थौंया पाहां नाप झी न्ह्याइपुक खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। छितः हाकनं छकः लसकुस यानाच्वना। सुभाय् दु। थ्व झी संकिपाया खँ झ्वलय् आः झी पण्डित बाज्या खँ नं जुइ धुंकल, झी ध्याचूया छुं छुं खँ झी साहित्यकारया खँ नं कथं जुल। तर अप्वः छित म्हस्यू धइगु आः थौंकन्हय् संकिपा ख्यलं यक्व म्हस्यावल छित। थ्व झ्वलय् छिसं म्हितादीगु कथं निगू दर्जनं मदये याये धुंकल। अले व धायेगु खःसा गथे कि मनूत चाहिँ छगू निगू फिल्मय् म्हिता, थः हे डाइरेक्टर या थः हे व कथं हिरो जुयाः या हरेक किसिमं म्हिती, थःम्हं लगानी याइ। आः छिसं 24 ल्यं लाय्क म्हिते धुंकल। छिगु बिचाः छु दु? छम्ह डाइरेक्टर जुयाः बिज्यायेगु या थःम्हं नं फिल्म दय्केगु छु बिचाः दु छि? उके गय् धाःसा खय् ला थ्व, जि छम्ह कलाकार जुयाः थुके मेगु च्वमि च्वमि हे दु, तर थुके जिमि आर्येन्द्र कर्मी तसकं जिमि मिले जूम्ह, जिं किजा यानातयापट्टि वय्कः खः। न्हापा जिमिसं व सुभाय् धुंकाः लिपांनिसें स्क्रिप्ट अय् च्वयेबलय् आर्येन्द्रजीं जक च्वयेगु, जिं चाहिँ गबलें नं मच्वयेबलय् धइथें जिमि मौखिक गफ यानागु। छुं वय्कः च्वयाः छुं यायेमाल, सल्लाह यायेमाल धाःसा नं जिपिं निम्ह सल्लाह यायेगु खः। अय्‌जुयाः आःयात जिं व च्वये च्वये, इले सर छु माल, छाय् च्वये माल धइथें जिपिं निम्ह सहमति नं जुल। अले प्याखं हानं जिं हे म्हितेगु खः। खः, खः। वय्कः नाप म्हिता गुलि नं याना, वय्कःया प्याखंत गु दु, व दक्वं थःगु थासय् बांलाःगु नं जुल का। आः गन तक जि छाय् पिहां मवया धइगु, जि छाय् पिहां वये माल? जि म्हिते, अले जिगु साहित्यपाखे जिगु ध्याचू क्षेत्र अलग ला दये दु। मखु ला? ध्याचूपाखे जिगु लेखन शैली व गुगु साहित्यकार व अलग हे दु। थुके प्याखं स्क्रिप्ट च्वये माल धाःसा च्वये मफु, छुं नं मखु छु। उ जमानाय् ख्वताबजि नं च्वइ हे खः, मखु ला, 12-15 एपिसोड गुलि वन जुइ। न्ह्यः हे जुइमा, जिमि थःगु हे टिमय् थःगु हे पासा भाइपिनि दक्व बांलानाच्वंगु रूपलय् जिं च्वये माःगु स्थिति हे सृजना नं मजुल। आः न्हाचः भाइनं धाःथें सुनां थःपिन्सं हे निगू प्यंगू प्याखं दय्के धुंकल, थः हे डाइरेक्टर जुयाः पिहां वइ नि। खः, खः। व चाहिँ झी नेवाः भ्वय् दय्के मसःम्ह वा छुं नं बांलाक तरकारी दय्के मसःम्हपट्टि मनू छकलं फाइभ स्टार होटलय् कुक जू वनेगु थें जू। झी नेपाल भाषा जुइमा न्ह्याबलें नं जुइमा प्याखं ला खँय् त्वःते जिं म्युजिक भिडियो छगू जक दय्कल धकाः धाल धाःसा व म्युजिक भिडियोलय् नं बाखं छपु दयेमाः। गथे थौंकन्हय् म्हिगः म्हिगः तिनि ख्वपय् श्यामसुन्दर शिल्पकारं छपु म्युजिक भिडियो भजन याःगु दु। जितः सुं नं व्यक्तिगत रूपं यया मयया व धायेगु चिज मखु। मखु ला, बांमलाःगु न्ह्याबलें बांमलाःगु जुइ, बांलाःगु बांलाःगु जुइ। तर जि प्रभावित जुल। जिं नं तक म्हितागु दु। म्युजिक भिडियोलय् जिं त मयः, न्ह्याम्ह मयः। व चाहिँ भाइरल जुल। मजूनि। मजूनि ला। पिहां हे मवःनि, व याःगु दु। गय् दु ले धायेबलय् उकी छपु धार्मिक म्ये दु। तर व धार्मिक म्ये बाखं छपु शानदार दु। बाखं नं जिं कनाबी माःसा, मनू मनय् कंगाल जुल धाःसा धनय् कंगाल जूसां छुं नं जुइ मखुनि। उकिं मन अरबपति जु, धन मदुसां छुं जुइ मखुनि। व सन्देश जु। आः अप्वः मनूत जि छथुं छुं हे मसः, जि तरकारी दय्के मसः वा पाछिचा निपु हे दय्के मसःम्हय्सियां कवाफ दय्के स्वयो अय् जुइबलय् झीगु थ्व क्षेत्र चाहिँ मसःपिं छथुं जि महानायक धाइ नि छकलं, जि दकलय् नं सुपरस्टार जुइ, थ्व जुइ, व जुइ धकाः वन धकाः धाल धाःसा अले व कुतुबुँय् वने बांलाइ मखु। अले उकिं यानाः दक्वसित प्रभावित, दक्वसित असर नं लाइ छु। अय् चाहिँ जुइ मज्यू। कलाकार जु म्हिती, अले विभिन्न चिज यायेगु खःसा ठीक जु, वा रे वा। प्याखं छगू दय्केगु खःसा झी सुं नं मनुखं जिं प्याखं दय्केगु खःसा स्क्रिप्टय् काफी मेहनत पहिला याये माल, टाइम ब्यु। थन चाहिँ अय् वातावरण मरु। जिं छकः स्क्रिप्ट स्वयो बांलाः, जितः गुलि मनू वइ, सरं म्हितादिल कि बांलाः थ्व धाइ, स्क्रिप्ट स्वयो बांमलाः। भाइ स्क्रिप्टय् छकः मेहनत या। भतिचा आः यात रिराइट यात धाःसा बांलाइ धाल कि वं छु धाइ? वले रिराइट मयाये मयः, मेहनत याये मयः। सरपिन्सं म्हिताबिल कि ला थें बांलाइ नि, छकः म्हिताबिल छं धाइ। अले जिं विभिन्न तर मेहनत चाहिँ मगाः जुल। मेहनत मयाः जुल रे। मयाः जुल। मेहनत मयात नकतिनि धाःथें छथुं सयेमा मसयेमा छकलं चाहिँ। थ्व तुनि थ्व खँ छगू थासय् तयाः झीसं छगू न्यने। छि आः थ्व नेपाल भाषाय् उलिमछि म्हितादी ला धुंकल, अन नाप नापं छिसं खस भाषां नं अथे लोकंह्वाःगु संकिपात, टेलिप्याखंत म्हितादी धुंकूगु। झी नेवाः ख्यः व ख्यलय् खस भाषा ख्यलय् म्हितले झी अभिनय यायेगु ला छगू छगू जुइ फु, भाय् बाजा पाः, तर अय्सां अन जुइगु पहःत छित याइगु ज्याखँत गय् च्वं अन? नेवाः भाय् व खस भाषा, नेपाली भाषा यक्व हे पाः धाये जिं। छगू दसु माःसा तितो सत्य म्हिताबलय् खँ ल्हाये। तितो सत्य म्हितः वंबलय् सिक्क सिक्क थाकु वन, नर्भस जुइ मनूत। पर्फेक्ट, पर्फेक्ट जुइ मनूत दक्वं लाइन च्वनाच्वनी। उकी हे म्हिताच्वंपिं खः। छुं मखुसां दकलय् म्हो मनू दइगु धइ हे 20म्ह याइ मखुत का। अले अन मान सम्मान गनं दइगु ले? वं याःगु अभिनयं नं जक मान सम्मान दइगु। खः, खः, खः। व अभिनययात दक्वस्यां सर सिर नमस्ते नं दक्वं याइ का। जस्तै जितः दकलय् न्हापां उकी नं अथे। थः तुरुन्त जिसकं म्हिते थें यानावन कि न्ह्याथाय् नं माइनस नं जुइ। जितः उबलय् खबर यात, झीत दिपाश्रीं नं खबर यात वना। जिं पहिलो एपिसोड याःबलय् जि व बेखा साहु गुथपाक काण्डय् यानागु। आः मनूतय्‌गु दक्वसिया भागि नं खः। जिं अन व अभिनय अन याः वनाबलय् व छगू एपिसोड हे गुथपाक हे एकदम बांलाः का, सुपरहिट जुल का। तुरुन्तै मेसेज वइ का, व छगू गुथपाक साहु जुयादी कि छु छि? गुथपाक साहु। व गुथपाक साहु जुयाबलय् छगू डायलग गय् दु धाःसा दीपक राज गिरिं च्वयागु डायलग त एक एक डायलग तगडा दु का। ल यमराजं काः वइ मखु ला। काः वइ, तिमीले बोसोमा, गुथपाकमा बोसो मिसाएको धाइ का। माइनर नै। जिं छु धाइ? के गर्ने यमराज प्रभु, अब 400 रुपियाँको किलोमा सिँगै खसी त मिसाउन सकिँदैन नि, त्यही भएर पो बोसो मिसाएको। सिम्पल खः नि, तर मनू न्हिली, मखु ला। अले अन ज्या याःबलय् व दक्व हना चाहिँ थ्व खबर खबर जुइ खनी, गन गन फलानाम्ह कलाकार छ, गन अयो गय् बांलाः छु छु अयो जुइ। बांमलाक यात धाःसा तुरुन्तै व माइनसय् वन का व। अले व छगू बांलाः साथय् न्यागू खुगू एपिसोड जि मेन अथें लिडिङ रोल यानाः धुकुतिइ दय्‌कल। अय्‌नं जुल। नेपाली उके छु पाल धायेबलय् अन अभिनय याः वनेबलय् नेवाः भाय्‌लय् भचा पारिवारिक वातावरण दु। दइ जुल। डाइरेक्टरतय्‌सं नं झी नेवाःया मनूत म्हस्यूपिं, तास्यूपिं थ्व व भतिचा न्ह्यागु मिले मछाः माल माल धयो मछाले माःगु कन्डिसन मवल। अन चाहिँ मछाः जुइ। पुरा प्रोफेसनल जुइ। पुरा प्रोफेसनल। इपिं छाय् जुल? इमिसं ध्यबा बीबलय् बांलाक बी फु नि सा। खः, खः। छगू एपिसोड म्हिताः 16 दां बी फुसा बांलाःगु मखु ला। चाहे 1 घण्टा हुँ, चाहे न्हिच्छि च्वँ। हानं न्हिच्छि च्वन धकाः यक्व वइ नं मखु। अले जि उके ला जि ला हानं झन छु पाल धायेबलय् ये लेभल। भीमबहादुर थापा थयापिं, लक्ष्मी गिरी दिदी थयापिं, वय्‌कःपिन्त गथे ध्यबा बी, दँ नं अथे बी का। आः पाल छु धायेबलय् थ्व चाहिँ खस भाषां थ्व ख्यः जुल। वया खः, आः झी नेपाल भाषां न्हापांनिसें जुयाच्वं। तर आः नं गु रूपं गन थाय् थ्यनेमाःगु खः, व थ्यने मफुया कारण, गथे कि छिसं 24 गुलिं मयाक संकिपा म्हितादी धुंकाः व अवस्था मरु का धयादिल। तर अज्याःगु अवस्था वय्‌कत उके थं हे प्रोफेसनल जुइत गज्याःगु लँपु या गज्याःगु झीत ज्याखँ माः थें? छम्ह टिचर जुइमाः, मास्टर जुइमाः। जिं नकतिनि दक्वं जिगु थ्व, छु धाइ, प्याखनय् म्हितेगु, जिगु थ्व साहित्य च्वयेगु दु, तर जि प्याखं च्वःगु मखु धयाः मच्वना नि जि। छगू ला जिमि किजा झी उबलय् अन छ आरएमजीयात, जि च्वयेमाःगु स्थिति नं वःगु मरु, स्थिति वःगु मरु छाय् च्वयेगु? जिपिं जिमि मिले जुयाः यानाच्वना, व जुल, मखु ला। दोस्रो, थःपिं परिपक्व जुयाः मेहनत अध्ययन चाहिँ पुरा याये माल धयाः। सुं नं मनुखं च्वये मज्यू मखु, सुं नं बुसांनिसें हे सय्‌का वःगु मखु। अध्ययन बांलाक मेहनत परिश्रम यानाः जि स्क्रिप्ट च्वये मास्ति वःसा उके पुरा अध्ययन मनन याये माल। उके सने माल। आः थौंकन्हय् लोकेसननिसें कयाः वस्तुगत, विषयगत, दृश्यगत स्वंगू चिज दयेमाः। व स्वंगूयात चाहिँ ध्यान मब्यूसें मनूत वनी। व बानीयात चाहिँ त्वःतेमाः। हथाय् छाय् चायेगु ले? हथाय् मचासें स्क्रिप्ट विषयवस्तु छु ज्वना उके मेहनत यानाः जि छकलं हे दक्व हे पढ्काये, जि छकलं हे दक्वलय् वने धयाः थः क्वालिफाइड मदय्‌क व यायेगुयात त्वःतेमाः। आः सुरेन्द्र भाइनं ध्यबा लगानी यात धाःसा छुं नं रोल ल्वःगु दत धाःसा जिं वया। जस्तै न्हूम्ह मनू खःसा सुलिन्द मखु, जिं ताजक धयागु, सुलिन्द पुलांम्ह खः, व जमानायाम्ह खः, व स्यू, नमुना जक जिं ब्यू। न्हूम्ह खःसा वयात चिचिचाधंगु रोलं स्टार्ट या। मेपिसं याःगु दक्व खँ सनी, तितो सत्य अयं याःबलय् छु धाइ, हेर त्यां। मेपिसं याःगु खनी ल हेर धाइ। मसःपिं न्हून्हूपिन्त ल हेर, यसो गर्नुपर्छ, फिलिङ यस्तो हो धाइ। छकः जिं दिनेश डिसीजी नाप यानागु। जिपिं निम्हय्‌सिया डायलग। वय्‌कः जि खनाः भयंकर खुसी जुल। उहाँ हाम्रो दाइले त, उहाँले खर्र भन्नुहुन्छ, मै बरु उहाँको अगाडि नर्भस त। मखु। व रेस्पेक्ट याःगु। जिपिं निम्हय्‌सिया कम्पिटिसन दु। इन्डाइरेक्ट कम्पिटिसन जुइ, व प्याखं जुइमा, सिरियल जुइमा याःबलय्। वं जितः चाहिँ एकदम तगडाम्ह, बांलाःम्ह धकाः धाःगु। अले तपाईं त डाइरेक्टर त्यत्रो ठुलो। तपाईं त्यो होइन, होइन नि दाइ, तपाईं एकदम राम्रो छ अरे। अन मान जुइगु चाहिँ छु ले धाःबलय् ज्याखँ जुइगु। व चाकरी चिकरी थेंगुलिं जुइ मखु। झी नेवाः भाय्‌लय् चाहिँ भतिचा, उ फलाना म्हस्यूगुलिं माल, भचा पोलाइट हे धाय्‌का नाय् नायु का। झी धाःबलय् नेवाः ख्यलय् अझ नं अझ नं परिमार्जन याये मानि। होमवर्क याये मानि। यक्व सय्‌के बाकी दनि। होमवर्क याये मानि, निष्पक्ष जुइ मानि धया न्हाचः ले। आः थ्व धाये झी थ्व जुइ, आः झी यक्व ई मदयावल। थ्व छिगु साहित्य ख्यः, संकिपा ख्यः, छिगु पण्डित बाज्यागु खँ नं न्हाचः झीसं ल्वाकछ्याये धुन। बाज्या धाये मते, जि बुरा जुइ बरु। आः वया खः, झी स्वइपिं दर्शकतय्‌सं गय् यानाः स्वइच्वन व स्वइ दइ। आः छगू धाये गथे कि, संकिपा म्हिते धुंकाः हरेकसिया थःथःगु छगू किसिमं खँ दयाच्वनी। सो व कथं छगू छितः म्हिते धुंकाः छगू ल्वःमंके मफु खँ दइ नि। व छु संकिपा म्हिताः अथे जूगु दु छितः? ल्वःमंके मफुपति ला जिगु स्वंगू प्याखनय् दु। स्वंगू प्याखनय् दु। छगू चाहिँ जिं न्हाय्‌कं धाःगु प्याखं यानाबलय् जि चिताय् द्यनाबलय् धात्थें हे चिता दय्‌काः अय् दक्व न्हाय्‌कं। न्हाय्‌कं। उके व सिंग्वः छगः ल्यूने तयाब्यू। जि उके 45 मिनेट ग्वारा त्वलाबलय् संगमोड ट्राफिक जाम, अन व खुसिया किनारय् हजारौं मनू, मिखा कने ज्यू मखु। व टाइमय् मनू दक्वस्यां मिखा जक चाय्‌कले मरेको मान्छेले आँखा खोल्यो, अय् हल्ला याना हयो। थःत नं चाहिँ गजब फिलिङ्स जुइ खनी। ठ्याक्कै सीम्ह याना मि तइबलय् व ल्वःमंके मफु। वया लिपा जिमि वया व स्वयाः नं न्हापा पपु मदु झंगः यानाबलय् चाहिँ जिमि छगू संवाद दु, अन्वेश्वरी शिल्पकार व जि। उके चाहिँ जि परदेशय् वनेगु धायेबलय् छगू डायलग है, मुस्या छगः दुसां बागः बागः याना नइच्वन, छि झाये धाये मते धायेमाःगुलिं बांलाक गम्भीरं सुटिङ जुयाच्वं। मुस्या बागः दुसां हे छगः छगः याना नइच्वन, छि झाये धयादी मते धाःबलय् दक्वं न्हिल। हजुर। व नं न्ह्यइपुलिं ताः, अले लास्टय् आः व पिहां मवःनि, च्वापु फय्। च्वापु फय्। च्वापु फय्‌लय् जि गुरुजु खः, उके मेन क्यारेक्टर खः जि। उके संवादय् मेन जिगु अथें दु। सिन कम बढीगु खँ मखु, मेन दु का। उके चाहिँ जिमिसं सती वनेगु प्याखं दु उके। परम्पराय् जुबलय् व सती वनेगु जुबलय् चिता ला धात्थें गय्‌कः रियल अथे दय्‌कःगु जुल। अन हिरोनी व सती वनेगु नं ग्वारा तुइकाः दक्वं याना तया। अन मि च्याकल, मलाय्‌क मलाय्‌क ला मि च्याकल, धात्थें दैव संजोगं थ्व जामाजिमा च्याना हे वल। काचा काचा लिकायेमाः। जिमिसं थ्व झीसं प्याखं यायेबलय् मेपिसं नं थ्व चिज ध्यान बीमाः। मसानय् दीपय् छुं नं ज्या यायेबलय् नक्कली जक जूसां अन सक्कली ज्या यायेमाः। वबलय् जिमिसं छु यानागु दु धाःसा चिताय् ज्या यानागु दु, धात्थें चिता दय्‌कागु दु, मसान खः धकाः पहिला जिमिसं अन खेँयात दाह याना। अझ व नियम चाहिँ, नियम पूवंका। नियम पूवंका, अझ अन जिं व सियाम्ह मखु पराल, छु धाइ, सुइत कयाः कताःमरि थें यानाः अन तयाः नं, अले हाकनं खेँ अन तछ्याना। खेँ अन तयाः अले जक व च्याके धुंकाः निं सुटिङ यानागु। मसान घाटय् ख्याः याये मजिल। ख्याः याये मज्यू। मखु, मसान घाटय् गबलें नं अन याये मज्यू। झी सुनानं हे दय्‌कल धाःसां अन छुं नं झीत म्वाःगु पहिला व चिताय् उइमाः। व टाइमय् धात्थें च्याना वःबलय् माहौलय् मयु जुल। तर छुं कापा वा पुइ वयां चाहिँ मजू। कापा जक च्यात, व गबलें लुमंके मफु खँ। अले थुकिया शिक्षा नं कया। थ्व दैविक द्यःतय् गुगुं नं झीसं यो सिरियल दय्‌कल धाःसा उके नं ध्यान बीमाः। अले थ्व दीपदाह वा भूतप्रेत वा छुं नं सुटिङ याइबलय् अन नियम चाहिँ पूवंके। थ्व तुनि आः झी ल्वःमंके मफु खँ। घटना जुल, तसकं थ्व झी स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्सं अवश्य नं थुइकी, याःगु कथं स्वयाच्वंपिं कलाकारतय्‌सं नं थ्व थुइकी भलसा कयाच्वना। आः थ्व झ्वलय् गु झी थ्व देशय् छुं ई न्ह्यः आः नं दनि कोरोना, उकिं मनूतय्‌त भचा मछिं ताय्‌काच्वंगु दनि, देय् विदेय् थ्यानाच्वंगु दनि, महामारी जुयाच्वंगु दनि। अले व झ्वलय् चाहिँ उखुन्हु स्वलाप्यला लकडाउन जुल। व इलय् लकडाउन जू इलय् अन लकडाउन क्वचाल। छिसं व लकडाउन इलय् छि छु यानाच्वनादिया स्पेशल, विशेष छु यानादिया ले? आः लकडाउन भतिचा म्हुतु स्यंकाः धाल कि लुकडाउन धाःथें च्वं। जिमिथाय् त्वालय्‌पिं छम्ह मनू ला बुरा दसें आखः बांलाक मथू, बच्छि थू खनी, लकडाउन छेँय् च्वँ धाः। लुकडाउन धकाः थें यानाः छ्यं क्वछुना च्वंपिं नं दु। जि चाहिँ छेँय् च्वना विभिन्न ज्याखँत याना, मतलब पिहां वने मज्यू। आः जि ला साहित्य च्वयेगु, थः बाज्याया किताब च्वयेगु, उलिं बाहेक जि छम्ह ज्योतिषीके टाइम कयाः वइ जिथाय्। तर न सति सतिपिं वबलय् नं वइ। न्ह्याःसां जि चाहिँ व्यस्त हे दु। लकडाउनं दक्वं बांमलाकल, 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 बांमलाकल धकाः धाइ नि। दक्वं बांमलाकल जक नं मदु, छगू निगू बांलाकल नं दु। आः छु बांलाक धाःसा थौंकन्हय्‌पिन्सं नेतातय्‌त फाइदा याकल, अय् धाइ नि। मखु ला, व जक मखु। लकडाउनं यानाः जिमिथाय् छम्ह कका थौं तक हे मसी। लकडाउन जुयाः दक्वस्यां लकडाउनं सी सी धाइ। खः, खः। जिमिथाय् छम्ह कका, वय्‌कः बिरामी जुल। बिरामी जूबलय् चाहिँ साः दान याये, थ्व दान याये, व दान याये, दक्वं यात, प्राण चाहिँ वये मवं। लास्टय् कका, बा, छिगु अन्तिम इच्छा छु दु धाःबलय् वं छु धाः स्यू ला? व घण्टाकर्णबलय् गथाम्ह व थिंग न्ह्यःने थनी थें, व कोरोना धाःम्ह पति छकः नं जितः बांलाक मिखां न्ह्यःने स्वये मास्ति वः। आः व कोरोना धयागु गबलें मिखां खने मन्त मखु ला, कोरोना मखंबलय् अन्तिम इच्छा पूरा मजुल, वय्‌कः थौं तक म्वानाच्वंगु हे दु। अय्‌जूगुलिं लकडाउन धकाः थ्व चाहिँ आः झीसं ख्यालं कथं धयागु ल। लकडाउन आः झीथाय् अप्वः ग्यानापु महामारी दु। आः जिमिसं ध्याचू नक्सा खँ ल्हायेबलय् ला लकडाउनं खिचात लय्‌ताल धयागु तसकं। खिचात बजारय् मनू धइपिं छम्ह हे मखु। छम्ह हे मखंबलय् खिचात अचम्म बँय् ग्वारा त्वलाच्वंगु दु। त्वाःदिकाः चाहिँ मिखा फुतुफुतु थुलिमछि मनूत दइगु, छम्ह हे मनू मरु भाइ। लासा जिमित, जिमि परिवारपिन्त ज्वना यंकू थें नगरपालिकां ज्वना यंकल ला कि छु धकाः बिचाः यानाच्वंगु ले। थ्व ख्याः भाषां यथार्थ भाषाय् चाहिँ आः अझ झीथाय् अझ ग्यानापु ला। उखुन्हु उखुन्हु लकडाउन याःबलय् चाहिँ येँ यल ख्वपय् कडा जक यानाबिल, पिने मनू ह्वार्र हइबिल। मखु ला। खः, खः। आः वयाः चाहिँ देशय् दक्व मनू वये धुंकाः, आः हाकनं चाहिँ थन फैले जुइमाःगु दक्व दक्व थाय् जुइ धुंकाः, खः। आः ला सरकारं नियन्त्रण याये नं मफइ खने दये धुंकल, झी थःथः हे सुरक्षित जुइ बाहेक मेगु छुं हे मदु। उपाय मन्त। आः नं महामारी फैले जुइगु खने दु, थःथःम्हं हे बचय् जुइमाःगु खने दु, मेगु थन बैंकं नोट लिकायेबलय् लिमकायेगु। बैंकं ला ध्यबा लिकाये माल नि। खः, खः। मखु ला, जस्तै नये 12 घण्टा, कापतय् 9 घण्टा, 9 घण्टा, ल्हातय् 20 सेकेन्ड धाःगु दु। उ किसिमं कोरोना च्वनी। उलि च्वनी धाल का। आः झी छक्वः पतिकं ववं ववं हे 12 घण्टा च्वंकि जक छु जुइ? दक्वं मेटरत ला थ्यू दइ। खः, खः। आः 10खँ छगू न्हिलेमाः स्वये खँ छु धाःसा 20 मिनेटय् छक्वः पतिकं 20 सेकेन्डय् ल्हाः स्यू धइच्वंगु दु। सरकारं यदि लः बी फु मरु। सेनिटाइजर न्यानाः साध्य मजुयाच्वंगु दु। गुबलें सूचना नं गुगु रूपं वनेमाः, खःगु कथं वनेमाः थाय् मखुगु कथं वनाच्वंगु दु। दकलय् अःपुगु खँ, छेँय् लः दयेमाल नि सा। खः, खः। लः मरु, न्याये माल। थुलिमछि चाहिँ ला जुइ धुंकल, कमय् याना नइपिं दक्वसियां मफये धुंकल। व कथं स्वयेबलय् झीथाय् अझ सरकारया चाहिँ धायेमखु धाःसां बाध्य जुयाः धायेमाः। लकडाउन दु कि मरु, राजनीति ला कि लकडाउन? उखुन्हु उखुन्हु 32 गते तक लकडाउन यायेगु। अले कर्फ्यूत चाहिँ छिमि न्ह्यागु न्ह्याथें जूसां चाहिँ 25 गते भित्र कर्फ्यू वा वा थ्यंगु धाइबलय् सरकारय् थन धायेके मिले मजू खने नि मखु ला। व सरकार धायेगु खःसा जनताया लागि गुगु रूपं जुइमाःगु सरकार चाहिँ थ्व चाहिँ खने मरु। खने मरु। व चाहिँ थः हे चिबलय् इमिगु लागि जक सरकार जुयाच्वन। थः हे चिबलय् ला, थःम्हं लकडाउनया अवधि बियातःगु टाइमय्, व टाइम दुने कर्फ्यू धाःबलय् जनता थःगु कमाइ मरु, छेँय् मोनोटोनस जुयाः च्वनेमाःगु दु, नये त्वने मरु, व न्ह्यइपुकेत फेसबुकय् छम्ह निम्हस्यां तल धायेवं दक्वस्यां सुख खः ला? मखु ला? खँ थःगु थासय् तयाः झी व अनुसारं चाहिँ आः नं महामारी दु, झी होशियार जुइमाः, मखु ला? अवश्य नं खः। झी विशेष नेवाःतय् संस्कृति सिक्क बांलाः, न्हापा न्हापा पिने नं छेँय् दुहां वल कि ल्हाः सिला तु सिला वा धाइ। अझ न्हापा न्हापा धुतिं चिनाः न धाइ। झी नेवाः समुदायलं पिने वनाः व लं फी मखु। व लं त्वःते धुंकाः मेगु लं फिनाः तिनि नइ। व दक्व सिस्टम त धइगु थ्वयागु ल्वचं मथीमा धाःगु खः छु। तर व जमानाय् व इलय् झी नेवाःतय् दु। नेवाःतय्‌के उ जमानांनिसें आदिकालंनिसें दु। व अझ नेवाः जक मदये, झी बर्मूत धुतिं चिनाः जा नयेमाः धाःगु। पिनेगु कीटाणु जीवाणुत छुं नं मवयेमा। नेवारी समुदायलय् ला प्रचलित हे खः। सुं नं मनू पिने वयाः लः मथुसें नवात कि ला मांबौनं ख्वटा स्याल छन्त। पिने वयाः का लः नि स्यू। थ्यू धाइ, तुति सिला वइ, व बांलाः खः। आः नं व याये माःगु दु। छिनाप यक्व न्ह्याइपुगु खँल्हाबल्हा जुल। छि थ्व झी ज्याझ्वः मार्फत, झी सेलेब्स टक टाइम ज्याझ्वः मार्फत छित थ्व चाहिँ छगू चिचाधंगु दोहलपा। का, यक्व यक्व सुभाय्। छिगु पलाः सुथां लायेमा, अझ सकसित न्हीके फयेमा, छिगु सदां नां च्वनेमा थ्व हे मतिइ दु। वं थ्व झी ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं हनेबहःपिं भाजु मय्‌जुपिन्त छि छम्ह कलाकार, छि छम्ह साहित्यकार, छि छम्ह गु ज्योतिष विज्ञ, उकथं धायेमाःसा छु धाइति छि स्वयाच्वनादीपिं भाजु मय्‌जुपिन्त? आः थन थौंया ज्याझ्वलय् विशेष झीगु प्याखं ख्यलय् कथं खँ ल्हाये नि। नेवाः भाषां स्वयादिसँ, नेवाः प्याखंत दय्‌के साप हे थाकु, नेवाः म्ये छपु दय्‌के नं थाकु, थौंकन्हय् 1 लाख रुपियाँ धइथें तू बांलाक दय्‌कल गतिं नं। नेवाःतय्‌गु संरक्षण संवर्धन, झीगु संस्कृतियात नेवाःतय्‌सं यायेमाः। अय्‌जूगुलिं झीसं इन्डियन नं स्वयेगु, जि कट्टर मखु। इन्डियन नं स्वयाः नेपाली नं स्वयाः दक्व कुनय् तयादिसँ। झीगु नेवाः भाय्‌या सुनानं मेगु चक्का पिकाःगु दुसा, प्याखं पिकाःगु दुसा, व चक्का न्यानाः जिल ला, च्यारिटी याःबलय् स्वयां जिल ला, उकियात झीसं तिबः बियाबियादिसँ। कम से कम उलि नं याना मबिल धाःसा दय्‌केगु स्वया लागि, दय्‌केगु ला झी हे नेवाःतय्‌गु लागि। झी नेवाःतय्‌गु प्याखं, नेवाःतय्‌गु सिरियल धाये वा छुं नं गतिविधि, म्युजिक भिडियो जुइमा, म्युजियम दक्व हे इमिसं हे मस्वल धाःसा व ह्रास जुयावनी, खतम जुयावनी। नेवाः भाय् ब्वलंकादिसँ। नेवाः भाय् थ्व मयात कि अथे हे ह्रास जुयावन, ब्वलनी हे मखुत। अय्‌जूगुलिं जिगु नेवाः भावना, जिगु नेवाः धइगु जि खः, नेवाः भावना जिके दयेमाः। जिगु संस्कृतियात विकास यायेगु निंतिं जिं तिबः बीमाः, जिं ग्वाहालि यायेमाः। चक्का छचाः न्यायेगु जक, हलय् वनाः प्याखं स्वयेगु, व नं सी मदय्‌क ग्वाहालि खः। व इन्टरटेनमेन्ट यायेगु जक धइगु मखु। अय्‌जूगुलिं थःम्हं फुक्क चिज कथं ग्वाहालि यानाः नेवाः ख्यः ब्वलंकेत हःपाः बियादिसँ। अले जिपिं थज्याःपिं कलाकारतय्‌त माया यानादिसँ। छिकपिनिगु मायां जक दक्व बांलाइगु खः। झी नेवाः दक्वं स्वकुमिपिन्त जिं नेवाःतय्‌त हःपाः बीत जिगु कर्तव्य खः, जिं नं ग्वाहालि यायेमाःगु व भावना कयादिसँ धइगु इनाप यासें झी किजा भाजु सुलिन्द्रयात नं आः जितः थथे सःताः जिगु नुगः खँ, धाइबलय् नुगः खँ पिहां वइ ला म्हुतु खँ नि। म्हुतुं पिहां वइगु खँ ल्हायेगु अवसर ब्यूगुलिं यक्व यक्व सुभाय्। थ्व च्यानलया सकल युनिट पासापिन्त नं जिगु दुनुगलं, अले पिनेगु नुगलं, आः दुनुगलं पिनेगु जक छाय् म्हछम्ह हे नुगलं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। दक्वसितं ज्वजलपा। आपालं सुभाय् दु, यक्व न्ह्याइपुगु खँ जुल। पासापिं, थौं छम्ह यक्व न्ह्याइपुसे च्वंम्ह कलाकार, छम्ह ध्याचलं जाःम्ह कलाकार, साहित्यकार, यक्व नं कथं म्हस्यूम्ह व्यक्तित्व नाप झी खँल्हाबल्हा जुल। वकथंया व्यक्तित्व झीसं मेमेगु ज्याझ्वलय् थुकथं सेलेब्स टक टाइम ज्याझ्वलय् झीसं ब्वना हयेगु जुइ। सदां नेपाः च्यानल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। छुं नं धायेगु दःसा, कनेगु दःसा जिमित स्वापू तयादी फइ। छिकपिन्सं फेसबुकय् नं जिमिगु साइट खँ जुइ। उकी छिकपिन्सं क्लिक यानाः छुं कमेन्ट या छुं किसिमं सजेसन उकथं बिया नं दी फइ। थ्व धासें जिपिं सकल पुचःयात उजं बियादिसँ। थुकथं माया मतिना तिबः हःपाः बियादीगुलिं भलसा कासें थौंयात बाय्, सुभाय्।